9 दिन ले माता ल बइठारे हन, पूजा करबो कहिके बइठे, अउ बघवा घरो घर खाए के शुरू करही त संभाले सकबो? कइसे? कतका ओमे हे नी, त्याग हे तब दुनिया में पूजा होत। देवता चघही ते मन आगी ल खड़े हो जाथे, अस बड़ बड़ सांकड़ में से झूलथे। तब तो दुनिया ल प्रमाण दे, तब ओकर पूजा होत, होत ही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन बइगा गुनिया कहात रथे, हे नी? सत के देवी हो, चल बेधत हन तोला कहे। चल ते सत के बइगा त तोला बेधत हन, सहिबे तो कइसे? हमन प्रमाण मांगथन त बोला, पूजा करत हन, ये का बात हे? हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण, 100 रुपया, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कइसे? त देवी दुर्गा घलो प्रमाण देथे, तब ओकर पूजा होथे दादा। कइसे? ओकरे तुमन बेटी हो, हरो नी? दुर्गा दाई के वो, हरो? चल तो कांटा पिन निकालो, अउ अगल बगल ल गोबना हे। ते दुर्गा दाई, दाई बेधान लेके आई। कइसे अभी झगड़ा शुरू हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फोकट में थोड़ी देवी बनबे, करम ल बनाही ते देवी बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिडमनीन माता देखत हे भोजन पाही बेटा आके कही, अरे नहा डारे घटो का चकत हे, काला नहाबे वो? कइसे? वो तो नंदिया ल ठेका लेके डारे हे। कोन हे? एक झन छोकरी हे। अरे तो नंदिया ल कोन ठेका ले ले हे? हमला मुखारी करन नहीं देते हे। कइसे? वह प्रश्न पूछे, दई, का प्रश्न हे? त ते जानबे वो? कथे, अरे चुंदी फोकट नहीं पाकत हे बेटा, बता तो। तब कहे लग गे दई, वो छोकरी मोला प्रश्न पूछे, कइसे? 30 चरण मही चलत हैं, श्रवण नयन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता होही दई किहिस नी? तब तो हिडमनीन कथे, एकरे सेती तोला केहेंव बेटा, आंगनबाड़ी जा, जा कही। पढ़े रहते बता देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बनवासी हे, पढ़े लिखे काला जानथे? कइसे? एकरे सेती तोला पढ़े बर भेजों रे। हाँ, पढ़े रहते, आंगनबाड़ी जा रहते, बता देते। त ते जानथस दई, कथे, त चुंदी फोकट नहीं पाके हे बेटा। त कोन हे? कथे, वो सूर्य देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे होइस होही वो? तब बताए लगी, सूर्य देवता के ओकर रथ में के ठन घोड़ा हे? सात ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात ठन घोड़ा, अउ सात ठन घोड़ा के ठन पाँव? एक ठन घोड़ा के ठन पाँव? चार ठन, अउ सात चौक 28। हाँ, 28 ठन घोड़ा के पाँव, अउ दू ठन सूर्य देवता के। 30 चरण मही चलत हैं, मही मतलब धरती, अउ वो 30 ठन चरण में रोज वो पूर्व से पश्चिम जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रवण नयन 36, आँखी अउ कान ह 36 ठन हे, त सात ठन घोड़ा के आँखी अउ कान, सात चौक 28 ठन घोड़ा के आँखी कान, चार ठन सूर्य देवता के आँखी कान, 28 अउ 4 32, अउ चार ठन वो घोड़ा खेदइया के, कोन? अइनी गड़ूर के भाई अरुण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो विकलांग रिहिस, ए डहर गोड़ ओड़ नी रिहिस, अब गोड़े नहीं हे, गोड़ ला थोरे गनबे भाई, ए डहर ला गनी। कइसे? हाँ, त चार ठन आँखी अउ कान, वो अरुण के, हाँ, 32 अउ 4 36। श्रवण नयन 36, चार भुजा वो देव के, त दू ठन हाथ सूर्य देवता के, अउ दू ठन हाथ वो घोड़ा खेदइया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौ मुख देत असीस, सात ठन मुंह घोड़ा के, अउ दू ठन ओमे बइठइया मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सूर्य देवता हे रे, अइसे किहिस तब तो घटोत्कच कथे, मैं हा वोला बता के आवत हंव मैया, मैं हा वोला बता के आवों गा ए मैया, मैं हा वोला बता के आवों गा ए मैया। चले लगे गर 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 गर, जा कहे लगे वो, अइसे कहिथे फेर आगे गा, कथे हो, तोर प्रश्न के उत्तर दे बर आए। 30 चरण मही चलत हैं, श्रवण नयन 36, चार भुजा वो देव के, नौ मुख देत असीस। वो कोन देवता हे पूछेस का? सूर्य देवता होथे नहीं। अइसे किहिस, ये तो जानदारी दई कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ डटिस गा, कोनो प्यासे ल अइसने प्रश्न पूछथे, तोर प्रश्न के मारे कोनो आदमी के जीव छूट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डटे लगे घटोत्कच, डटिस तबे नजर से नजर मिल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो देखे लग गे, ओला वो देखिस, आँखी आँखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार। अउ का बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नैन लड़ जइहै तो जिउरा मा कटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जिउरा मा कटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो मनवा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै, नैन लड़ जइहै तो जिवरा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जिवरा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जिवरा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहै तो जिवरा मा खटक होइबे करी। अरे नजर से नजर मिल गे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नजर से नजर मिल गे, तब चार प्रकार के पुत्र बताय हे वेद पुराण, है नी? एक यज्ञ पुत्र, एक दान पुत्र, अउ एक दृष्टि पुत्र, अउ एक माता पिता के कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त यज्ञ पुत्र कोन हरे? राम। सिंह ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। यज्ञ से प्रकट होइस नी, त राम ह यज्ञ पुत्र हे। दानवीर पुत्र कोन हे? कर्ण ह दानवीर पुत्र हे। सूर्य देवता कुंती ल कहि दिस, जा मोर आशीर्वाद से तोला पुत्र मिल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्ण ह दानवीर पुत्र हे। दृष्टि पुत्र कोन हरे? पांडु अउ धृष्टराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विचित्रवीर अउ चित्रांगद दोनों झन मर गे। सत्यवती बहू मर्रानी हो गे, अम्बा अउ अम्बालिका, है नी? भरे जवानी में विधवा हो गे दादा, भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में रड़िया हो गे। भरे जवानी में रड़िया हो गे। वंश के दिया बुझा गे। वंश के दिया बुझा गे। वंश के दिया बुझा गे, बुझा गे। जय हो। भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में विधवा हो गे। भरे जवानी में रड़िया हो गे। भरे जवानी में रड़िया हो गे। सत्यवती बहू रहा अम्बा अम्बालिका, ये दोनों विधवा हो गे, पति मन मर गे। कइसे? बहू मर्रानी हो गे कहि सत्यवती व्यास नारायण कर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब व्यास नारायण जाके कहे लगे, बेटा, बहू मन विधवा हो गे, वंश आगे कइसे बढ़ही? व्यास नारायण कथे, बहू मन ला भेज ना वो आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आश्रम में ना, त दोनों बहू लानिस त एक झन ओकर सन में दासी आ गे। अब तपस्या में बइठे जी व्यास नारायण, तब बड़े बहू पहिली भेजिस, जा बेटी ओकर कक्ष में। अउ जइसे गिस नी, त तपस्वी पुरुष हे, आँखी लटेर के देख दिस गा, लटेर के देखिस नी, घबरा गे, देखे नी सकिस, चमचम ले आँखी ल मूंद दिस। हाँ, ले जा किस। कइसे होही बेटा? कथे, पुत्र आय बर आही दई, लेकिन अंधरा होही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दई से गलती कर दिस ना, आँखी ल मूंद दिस ते अंधरा। जिया रिया पिया। हाँ, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधवा होही, अई, राजा बनही ते अंधरा रही, का नियाव करही दाई। ते जा तो बहू किस, मंझली ल भेजिस, है नी? वो गिस गा, ओला देखिस लटेर के नहीं, ते पीला पर गे शरीर, कुबरी हो गे वो। देखे बर देखिस, लेकिन हाँ, कहे लगे व्यास नारायण, तहू जा। कइसे होही बेटा? का होय बर होही वो, लेकिन एला पीलिया बीमारी रही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वास्थ्य ओकर ठीक नहीं रहा, त राजकाज करही, अउ स्वास्थ्य ठीक नहीं हे, काला राजकाज करही। एक झन अंधरा हे, ते काला नियाव करही। कइसे? अइसे करव कि त वो दासी रहा, तेला भेजिस। ते जा तो रे दासी, कथे, हमर का लाज शरम दई, वो फेरन लवली बोरो पला चुपर डारिस। है नी? अउ साधु लटेर के देखिस नी, वहू लटेर के देख दिस गा। व्यास नारायण कथे, दई वो, कइसे एकरे टूरा बने होही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही महात्मा विदुर होइस, ये दृष्टि पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो पति से प्रेम होथे, पति से, है नी, तोला प्रेम हे, तो भाई ओकर चेहरा में देखे में का हे तोला? ये संकेत हे, मैं बतात, ये दृष्टि से घलो पुत्र के संस्कारन होथे, है नी? कइसे? त कई झन माता मन अपने घर वाला ला कहा, "तोला तो देखे नी भाय मोला," कथा, त कोन ला देखबे, अउ दूसरा ला? ये तो तमाशा हे सब। मैं सुनत रथों, कथा सुनथन, तेला जीवन में अमल करे के का? त कई झन उसने कथे, "तोला फूटे आँखी में देखे नी," त फूटे आँखी में कते देखथे, कथे, बने आँखी में दिखथे दादा। कइसे? ओला देखहूं कहिके जीवन भर बर शादी होय का? वो लरहा होय, कहीं होय बेचारा। कइसे? वो तो जीवन साथी बन गे, तागा, है नी? हाँ? जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है। गाँव में वो पति भजन हे, अब जे नी भजत हे समझ जाओ, ओकर घर वाला संग झगरा होथे। हम समझ जाबो। त गा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते, अब ओला बता दे, घर वाला वाला भजन चलत हे कहि, बता दे कथों। वो नी समझत हे वो। घर वाला होय, कहीं वाला होय, दई हमला का करना हे। अब भी नी समझे वो, उसनेच करे हे। वहाँ करे हे, वहाँ करा। अउ दूसरा लहुट के देखत हे वो। हाँ, अभी समझिस हे वो। अउ ये दारी जान डार, ये दारी छोड़त हूँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस दुनिया में लेंगे जन्म दोबारा, राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दृष्टि भोग हो गे, घटोत्कच अउ कुमारी ल देखत हे, अउ कुमारी घटोत्कच ल देखे लग गे। एक दूसरे के नजर मिल गे, आंखी आंखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दृष्टि भोग से गर्भ रुक गे काका, मौरवी कन्या के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच नहाइस खोरिस अपन आ गे गा। अब ये कुमारी नहाइस खोरिस हे, कपड़ा लत्ता बदलिस अउ कदम बढ़ात हे ददा। भगवान की लीला देखो, कइसे? देखे से गर्भवती हो गे, त कदम में गर्भ बाढ़त हे। एक कदम, दू कदम, आई, ये का हे दाई? गर्भ बाढ़े लग गे कदम में। एक कदम बढ़ाइस 1 महीना, दू कदम, तीन कदम, आई, ये कइसे दाई? 10 कदम में प्रसव दर्द शुरू ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ गर्भवती रथे ते माता मन के रूप ह निखार आ जाथे। दो समय वरदान हे माता मन ला, एक समय शादी होही ते समय, अउ एक समय गर्भवती माता बनही ते समय। गरीब घर के बेटी बेटा हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर सामने में कतको सुंदर पोशाक पहिर के जा, वो दूल्हा ल ते डिफाल्टरे रबे ते। हाँ, वो दुल्ही दूल्हा के कीम्मत हे वो दे। भगवान के वरदान हे। दूसरा वरदान, माता बनथे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मौरवी महतारी गर्भवती रथे, ते माता मन के रूप निखार आ जाथे, अति सुंदरी दिखथे। हाँ? पहिली कहाँ डॉक्टर वाक्टर, वो सोनोग्राफी नइ रहय, वो सुई मन बता दे, देखबे रे, ये जेठ ला पुरोही अउ वही का। त गा वही का हे भाई, वो डेट ह फरक नइ परे गा। हमन पहिली के मन ला अड़ही अड़हा कथन, वो कतका वैज्ञानिक कारण ला जाने तेला वो मन जाने। आजकल वह सोनोग्राफी कराथन, हर महीना टेस्ट करवाथन, ते फेल हो जाथे। इमे ता डेट का, काला डेट कहीं कुछ होथे। अउ पहिली ओमन कहीं नइ जाने ते मन बता दे। दूसरा घर के बहू कतका महीना हो गे, आन पारा के डोकरी, आन पारा के बहू ते देख के बता दे। देख दे, हम बतात हन जेठ ल पुरोही अउ वही आ। हे नी? टूरी होही तुम टूरा तेला बता दे भाई। देखबे रे टूरा छोही कहाय नी, टूरा चा जाय। हव। त का प्रैक्टिकल करे ओमन? नींदे कोड़े ल जाय, काम करे ल जाय ना, त परसा के बांदा, परसा के बांदा, परसा रूख के बांदा रहय, परसराम के नाम से वो बांदा ल फोरे, हे नी? ओकरे नाम से, गर्भवती के नाम से, अउ ओमे करिया कीरा निकलतिस, मतलब टूरा होतिस, पंर्री कीरा निकलतिस, मतलब टूरी होतिस। नानमुन प्रैक्टिकल हे। आजकल तो हमन वो परसा के बांदा ल नइ जानन, त काला प्रैक्टिकल करबे ते। अइसने, अइसने, त गा। हाँ। नींदत नींदत कई ठन प्रयोग कर डारे। हव, तितरी मितरी ल धर धुरा के। जइसे नींदत रहय, का होही, हव, देखबे हम तितरी पाएन टूरी छोही कहे। त अइसे कई ठन प्रयोग भाई, हव, हमर छत्तीसगढ़ में, हव, सफल होय। हे नी, बता दे माता मन, कई झन देख के बता दे, वो हे नी, कहाँ जात हे? बाटल धरे हे ते कथों, कइसे करबे? खाय पिए रथे, पेट में बिगड़ घलोक जाथे। है नी, पानी वानी धरो, धुरिया लंबा जाव, हा धर, है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें उसने नेता थो, जा ना टूरा तोर ददा कर उधार लेगही कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे? उसने तो आजकल सब वो घर में हो गे ना, त समय बेसमय जाथे आदमी। हाँ। एक घांव गिस ते जोगी, दू घांव गिस ते भोगी, अउ तीन घांव गिस ते ह रोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल तो 12 महीना हे ददा, तीन घांव, चार घांव। मरबे त बांचबे, कहीं काम न धाम, खाना हे अउ जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भवती हो गे, अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। पहिली संयम नियम देखे, माता मन रूप रंग ल देख के बता दे, देखबे टूरा होही कहे। अउ हमर छत्तीसगढ़ में परंपरा हे भई, कई झन माता मन अनुभव करे हे। टूरा कते होथे, जे माता के पेट ह ढुढुक ले रही न गर्भवती, वो टूरा पैदा करे। अउ जे माता गर्भवती अउ कमर जादा चाकर हो गे, त ओकर गर्भ से लड़की पैदा आथे। हाँ, ये सियान मन के अनुभव हे, तुमन सुने रहाव का? तुम्हर बहू आही ते मन ल बताहू तहू मन। कुंड़ेरा वाला आही ते बताही, हमन नी जानत हन भई, वो बताए हे तेला जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनुभव हे, जे माता मन के पेट ह ढुढुक ले रही, वो बिल्कुल लड़का पैदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे गर्भवती तेकर कमर जादा चाकर होथे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे, लड़की के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये संस्कार हो, पहिली गर्भवती माता मन नियम से रहा। हाँ, जादा खाए वाए नहीं, सास ह कहे तइसने करे, एक थारी निकाले खाए बर, ओकर सास ह जादा झन बोजात रहा, लइका ह लदा जाही तोर का जाही खाए, नी खाए गा पहिली के माता मन। धक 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 हो जाए। कइसे दिखथस या? धक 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 लागथे दीदी। त एको कांवड़ा नी खाते रे, कथे पसिया ल पीथों का। कुनकुनहा पसिया ल पिए, त तोर साथ तुम पियत हस, वो केवरी लइका सही ही वो। अउ पसिया ल पिए त लइका एती तेती घूमथे। हे भगवान, जरत हे भगवान, तेला दाई मन कथे, "अई खेलत हे या, खेलत कहीं प्लेग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का?" कइसे? उहाँ जरत हे ओला। हाँ, अउ नी खेले तभो गोठियाथे कई झन। 2-3 दिन हो गे दीदी नी खेलत हे। पसिया ल पी, अभी खेलही हो। ते दवाई चला नी जाना तब कहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा, पहिली के मन नियम से रहय त लइका मन ठोस रहय, घाम पियास ल सब ल सहत हे। कइसे? अब के महतारी मन ल तो उसने कहि देना, जादा झन खा कहि, थारी सुद्धा फेंक दिही। हमन इहाँ मरे बर आए हन कहि, अउ आधा रात के घर वाला आही तेला कहि, "केरा नानबे, तोर दई के मारे मरत हन हमन" कहि। अउ वो 2 दर्जन केरा नानही नहीं, ते कल फोकला नहीं जानत घर भर के ते। कतका जुआन खाही ते। अउ 2 दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही का? कइसे? साल भर में छट्ठी करबे त ओकर मुड़ी नी जमे रहय। हमन कई जगह जाथन ते देथे, "ए दे बबा, इही लइका ए।" मुड़ी ल बने धरबे नी जमे, काबर केरा ल खाए दुखही, लइका गेदगेदहा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब चीज ह नियम से खाए के भई, खाए के कई बोजई बोजई करबे, लइका गेदगेदहा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कदम में गर्भ बाढ़त हे मौरवी कन्या के, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे होथे दई? तीन कदम, चार कदम, पाँच, छह, सात, आठ, नौ, 10 कदम होइस नी, उ नंदिया खड़ में प्रसव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा भगवान के आराधना करे ल मालिक, ये का दुख ला धरा दे? अइनी, हम काकरो से कोनो राजकुमार ला देखे नहीं हन, काकरो से हमर विवाह नहीं होहे, अब ये का दुख ला धरा दे? भगवान ला आराधना करे लग गे। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मैं दुखिया सरन तिहारी, मैं दुखिया सरन तिहारी। मैं दुखिया सरन तिहारी, मैं दुखिया सरन तिहारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। रोए लगे कन्या, प्रसव आए लगे न कोई कोई नइ हे उहाँ। भगवान कृपा से प्रसव आगे ददा। एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। जोरदार। पुत्र पैदा आगे, छोकरा। आँखी मूंदो मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी जल्दी से लइका बन जाए। ए दे, मान लो लइका हे। ए दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ए लइका के गोड़। अब बाबा सूट पहिरे लइका। ए दे, ए नी, ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नइ रहय ना? दूसरा झन पूछत हे, तुँहर घर नइ हे लइका? सब घर तो लइका हे। त लइका पैदा होथे, दांत रथे, नइ रहय, नइ रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला मन गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। जोरदार गोरा नारा लइका, अब बत्तीसों दांत मौजूद वो लइका के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेमन मायावी रथे, अनमोल रथे ना, ओकर दांत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन लइका मन घलोक पैदा होथे, तेकरो दाढ़ा माढ़ा निकल जाय रथे। वो समझ जा, ये अंतर मंतर जल्दी सीखही कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बत्तीसों दांत मौजूद। अउ हो, लइका उद्दे गिरिस हे, हे नी? हाँ। अउ रोइस सोइस नहीं हो, टांग ले खड़े होगे। टांग ले खड़े होगे, नेरवा ओरमे रहिथे, सट ले टांग दिस, अउ 5 साल के बरोबर बाढ़ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नेरवा ओरमे ते सट ले टांग दिस, अउ माता ल पाँव परत हे, पाँव परत हे, दई का बूता करंव, अई कथे, अई, ये कइसे गोठियाथे दई? उसने तुँहरो गाँव में एको ठन लइका उसने गोठियाय हे का कथे? हे नी? अउ का कहाथे? का बूता करंव दई किहिस गा। अउ हमर तुँहर घर लइका आही त ओकरे बूता ल करते पहिली। कइसे? ओकरे बूता करे ल लागथे, नवा खोरा, नेरवा एरवा छी, हे नी? गंदगी ते साफ कर। अब ये लइका उद्दे होते साठ बाढ़ गे 5 साल के बरोबर, अउ नेरवा ओरमे रहिथे सट ले खांध में टांग दिस, अउ दई ल पाँव परत हे, का बूता करंव दई? अइसे किहिस गा। अई, ये लइका हे धुन हुड़हुड़ पिला ए दई कहात। हे नी? हाँ, दई ल खांव धुन ददा ल खांव, कुड़ेरा म बोज के एक लइका। कइसे? अइसे किहिस गा। तब तो कहे लग गे हे। हाँ, मौरी कुमारी कथे, अरे, मोर बर न बिहाव, जान न पहचान, तू मोरे मेहमान, मोला माता वाता झन कह, कइसे गोठियाथस माँ? तिहीच मोर महतारी अस, अउ का बूता करंव तेला बता। अइसे किहिस गा। ते मोर बेटा नहीं होस, बैरी अस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंवारी हे, अउ अगर मोला महतारी कहात दूसरा सुनही, त मोर चरित्र म दाग लग जही। कहाँ कहाँ मोर पेट में सचर गे रे, ते बैरी अस किहिस गा महतारी हा, त बैरी सिंह नाम पड़ गे ओकर। होते साठ बोलिस ना, एकर सेती बल्लार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साठ बोलिस एकर सेती बल्लार, अउ सबले पहिली माता ओला बेटा कहिके नी किहिस, त का किहिस? ते बैरी आ, हाँ, मोर चरित्र म दाग लगाय बर आय हस, किहिस नी त बैरी सिंह नाम पड़ गे। अउ धरिस, हाँ, कपड़ा लत्ता दौड़े लग गे गा। अउ दौड़ी ते यहू तो पराक्रमी हे, होते साठ ओहा 5 साल के बरोबर बाढ़ गे ते दौड़े नइ सकही। दौड़त दौड़त गिस गा, पाँव परत हों दई, का बूता करंव अई कि, टाप ले गेबड़ी ल धरिस हो, कई फीट के, हाँ, माता हे। अब टाप ले लइका ल धरिस अउ टांग दिस गा, गेबड़ी ल धर के दोकहा, मोर पेट में कहाँ कहाँ सचर गे, अगर दुनिया सुनही त मोर चरित्र म दाग लगही, ते मर जाना उचित हे कहिके नंदिया खंड़ भसके रहा ते लद्दी म बोज दिस, जा, मर जाबे त मर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के लोग लाज ला बचाए बर वो लइका मर जाए, कहीं हो जाए कहिके लद्दी म बोज दिस गा। वो लइका मरइया नहीं होय दादा, वो तो जियइया हे। सलसल ले अउ लद्दी म खुसर गे। अउ खुसर के डुफलत निकल गे, अउ आघू म खड़े होगे, पाँव परत हों दई, का बूता करंव अई, ये तो वहाँ सिंघी मछरी सही निकल गे दई। उही कर ओकर नाम जल सिंघी होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बोली त बल्लार, महतारी बैरी किहिस ते बैरी सिंह, लद्दी म बोज दिस त जल सिंघी सही निकल गे। सिंघी मछरी सड़बड़ात ले निकल जथे नी, एकरे सेती ओकर नाम जल सिंघी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन नाम। महतारी मुड़ी ल धर के बइठ गे, एला मारहूं केहों तभो नी मरिस ददा। का करों? मुड़ी ल धर के बइठे हे, गुने लग गे। गुनउल होगे ना, मौरवी माता ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, मौरवी माता ला गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, मौरवी माता ला गुनउल होगे। गुनउल होगे जी, मौरवी माता ला गुनउल होगे। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे काहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के गुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महतारी।